कोरोना का कहर पूरे देश में। राजधानी में और मिले एक नए पॉजिटिव मरीज। अगले हफ्ता शादी में जाबो बेटा। काकर शादी हे कका? हमर पड़ोसी रे, गुपचुप बेचथे नहीं साहू, ओकरे टूरा के शादी बेटा, जाबो। हाँ ठीक हे कका, चल देबो। बहू हो, ये तेन कइसने हे जी? हाँ, अइसने हे। ठीक हे। अइसने मतलब? थोड़ा सांवली हे बेटा। त का होइस? काहीं नहीं बेटा, लड़का बने गोरिया नरिया हे साहू के, अउ बहू होवइया हे तेन थोकन सांवली हे बेटा, चल जही, काहीं दिक्कत नहीं हे, चल जही, चल जही तो बेटा। वो कारी मतलब बेकार हे? नहीं बेटा, अइसना कोन कहाथे रे? हाँ? कोन जानथे? हैं? मान ले जाए शादी के बाद कहूँ लड़का मारा पीटी कर दिस त, तब तो कहीं नहीं होय, काबर कि लड़का गोरिया हे, है ना? बेटा। ते चुप रह काकी, तोर कहे के मतलब कका, जेन गोरिया रंग के होथे तेने मन बढ़िया रहिथे, है ना? बाकी रंग के मन ह बेकार हे। पता नहीं लोग का समझथे गोरिया रंग ला लेके, मोला कुछ समझेच नहीं आय। अक्सर हमन देखथन काकरो शादी टूट गे, काबर? काबर कि लड़की के रंग ह करिया रिहिस, लड़का गोरा नहीं रिहिस, तेकर सेती शादी नहीं करिस। हम अभी ये पेपर पढ़त हन, इही में हम देखत हन, अभी पढ़ के बतात हन, अभी हम देखात हन। हाँ, सुंदर, सुशील, गृह कार्य में दक्ष एक कन्या चाहिए, रंग गोरा, वाह, हाइट 5 फुट के ऊपर, मतलब ऐसे टाइप से पेपर में छपत हे। काबर? करिया रंग के मन ह, मतलब मन से करिया रहिथे। का गारंटी कि गोरिया रंग के मन ह मन से गोरिया रहिथे? कोई गारंटी हे? काबर अइसना सोच? मन ह करिया अउ गोरिया के निर्वार करथे कका। मैं तोला नहीं कहत हूँ कका, ये मैं लोग ला कहत हूँ। काबर अइसना सोचथे? हम देखथन स्कूल मन म लइका मन जब पढ़े ल जाथे ना, एक दूसर ल रंग के हिसाब से चिढ़ाथे, कहाँ कालू, कहाँ करिया, कहाँ कल्लू, रंग रंग के। लेकिन बड़े हे त लंबू, छोटे हे त बौना। फेर ये सब करे से मतलब का होथे? ये सब देखे से करिया नो हे, ये हमर सोच हे करिया। करिया सोच के कारण ऐसे समाज होवत जात हे। त अइसना सोच ल छोड़व कका, ये सोचे से नहीं होय। मैं तुहिच ल नहीं कहत हूँ, ये बाकी सब के काम हे। हमला ये सब ल छोड़े ल पड़ही।